रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। रोजे रोजे कोढ़िया हमारा मारो हको भौजी, रोजे रोजे कोढ़िया हमारा मारो हको भौजी। तातड़िया पी के सड़िया हमर फाड़ो हको भौजी, तातड़िया पी के सड़िया हमर फाड़ो हको भौजी। अजी बहुत साला घर के उजाड़ो हको भौजी, अजी बहुत साला घर के उजाड़ो हको भौजी। तातड़िया पी के सड़िया हमर फाड़ो हको भौजी, तातड़िया पी के सड़िया हमर फाड़ो हको भौजी। पी के जब आवा होता करा हो डरामा जी, केतनो कामा हो बाकी करा हो ना जामा जी। पी के जब आवा होता करा हो डरामा जी, केतनो कामा हो बाकी करा हो ना जामा जी। के तना के पहले उधारो हको भौजी, अज के तना के पहले उधारो हको भौजी। तातड़िया पी के सड़िया हमर फाड़ो हको भौजी, तातड़िया पी के सड़िया हमर फाड़ो हको भौजी। रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय। राजा रौशनवा नाही करा हो फिकिरिया जी, पीही के चक्कर में उबे चको सिकड़िया जी। राजा रौशनवा नहीं करा हो फिकिरिया जी, पीही के चक्कर में उबे चको सिकड़िया जी। अजी अर्जुन कुंदनमा साथे चारो हको भौजी, अजी अर्जुन राहुलवा साथे चारो हको भौजी। तातड़िया पी के सड़िया हमर फाड़ो हको भौजी, तातड़िया पी के सड़िया हमर फाड़ो हको भौजी। रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगल सराय।